छत्तीसगढ़िया अग्रवाल समाज ह मनाइन दाऊ कल्याण सिंह के जन्म जयंती अउ करिन निशुल्क चिकित्सा शिविर के आयोजन। दाऊ कल्याण सिंह अग्रवाल के जन्म दिवस के मौका म छत्तीसगढ़ दाऊ अग्रवाल समाज डहार ले भंडारा, रक्तदान शिविर के संग म निशुल्क चिकित्सा शिविर के आयोजन करे गिस। आयोजन म रायपुर इकाई, शंकर नगर इकाई, कुशालपुर इकाई के संगे संग दाऊ अग्रवाल समाज के लोगन मन मौजूद रिहीन। फेर डीके अस्पताल म जम्मो कार्यक्रम के आयोजन करे गे रिहीस, जिहां अस्पताल परिसर म दाऊ जी के मूर्ति म सियान मन ह माला चढ़ा के अभिनंदन करिन। ए बेरा म छत्तीसगढ़ अग्रवाल समाज के केंद्रीय अध्यक्ष दाऊ अनुराग अग्रवाल ह कहिन कि अपन पुरखा मन के सच्चा श्रद्धांजलि तभे होही, जब उखर दान के उपयोग जनहित के काम म होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।